राजा बलि के मस्तक में राख दिस। अउ तीन पग धरती पूरा कर दे वरदान ला, मांग वरदान। राजा बलि कथे, मोर 100 पीढ़ी ला आगू उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहला वरदान। दूसरा वरदान, मोला तीसरा लोक के राजा बना दे, अतल वितल सुतल लोक के राजा। अउ तीसरा वरदान में, मैं राजा बनहूं ना, त मोर आघू म ते चपरासी बन के खड़े रहिबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के मालिक हे तेला चपरासी बना दिस। कोन ह? राजा बलि। भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पग मोला दान करे राजा बलि, त तीन वरदान मांग ले। पहला वरदान राजा बलि का मांगिस, मोर 100 पीढ़ी ल तार दे, आगू पीछू ला। हाँ, ले तथास्तु जा। अउ दूसरा वरदान, मोला सुतल लोक के राजा बना, अतल वितल सुतल, सुतल लोक के राजा बना दे। अउ तीसरा वरदान में, मैं राजा बनहूं त मोर आगू में चपरासी बन के खड़े रहिबे, दिन भर तोला देखत रहूं। भगवान फंस गे, अब बैकुंठ जही धुन चपरासी बनही। ये दुनिया के मालिक हे ते हाफ पैंट अउ खाकी कपड़ा अउ भाला धर के खड़े हे राजा बलि करा। राजा बलि सिंहासन में बइठे हे अउ भगवान विष्णु चपरासी बन गे। एक महीना बीत गे गा, लक्ष्मी रोए लग गे, मोर मालिक कहाँ गे? अउ देवता मन भेजे हो, नारद जी हाँसे लग गे। नारद जी कथे, तोर घर वाला ला त नौकरी मिल गे हे वो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई दुनिया ल वो नौकरी देने वाला, वो का नौकरी? वाह, चपरासी के नौकरी मिले हे, टोपी लगाए अउ भाला ल धर के खड़े हे। अई जे दुनिया के मालिक हे, ते चपरासी बन गे, कइसे होई? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे पाहूं? विष्णु जी कथे, एक काम कर, राजा बलि के बहिनी नइ हे। हाँ, अब बहिनी नइ हे, तिही बहिनी बन के जा, अउ राखी ल बांधबे त का देंव कही, तहन अब ते का मांगबे, तेल मांग लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो लक्ष्मी माता राजा बलि के दरबार चले लग गे सुतल लोक में। त गा, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। लक्ष्मी माता ला देखिस तब तो, अरे आव, आव, देवी आत हे। भैया, कहाँ गिस गा? त अगल बगल देखे चपरासी मन ला, कते हरे मोर पति? त वो तो राजा बलिच कर खड़े। देखिस तब तो कहे लगे, मालिक, ते दुनिया के मालिक हस, ते चपरासी बने हा, भाला ल धर के खड़े हा। विष्णु जी आँखी में इशारा करत, ते ह काबर आए होबे? मैं फंसे हूँ, फंसे हूँ इहाँ कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते काबर आए होबे? नी आबो, ते जिहाँ रबे तिहाँ रबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति बिना नारी का हे गा? धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना, वो नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे बहिनी, कोन हस? कथे मैं राखी बांधे बर आए हूँ भैया। राजा बलि के आंख से आंसू आए लग गे। आज तक मोला कोई राखी नहीं बांधे हे। ले आ बहिनी बांध। जैसे राखी बांधिस, तिलक लीस, मिठाई खवाइस हे, तब कहे लगे, बहिनी बोल का चाहिए? मैं जे जे मांगे ला फोकट के तेला दे देंव। अब ते का मांगबे ते तोर हिसाब से दूहूं। महल अटारी बनाओ, लुगरा कपड़ा दे देंव, सोन चांदी, वो तो खुदे लक्ष्मी हे, तोर कर का, ओकर कर कमी हे का? तब मैं जेला कहूं तेला दे देबे भैया, अब ते जे कबे तेला दे दूहूं बहिनी, मांग। अइसे किहिस तब तो मोला ना महल अटारी चाहिए, ना गहना गूठा चाहिए, ना कपड़ा लत्ता नहीं चाहिए, त का चाहिए? ये बगल में चपरासी खड़े हे, ते चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बगल में चपरासी, तेला मोला दे दे किहिस नी। बलि जान डारिस बा, ये भगवान के, ये महतारी हे ददा, आज बहिनी बन के आ हे। हाँ, जाव हो, अब बहिनी दमांद आव, जाव, कपड़ा लत्ता ल बदल के आव। कइसे? विष्णु जी हाफ पैंट पहिर रहय ते, धोती बंगाली पहिरिस अउ आइस, लक्ष्मी अउ नारायण दोनों खड़े होइस ना, त राजा बलि डंडा सरन गिर के, प्रभु, आज मोला नाता म जोड़ दे, मैं तोला परमात्मा समझत रहेंव, महतारी मोर बहिनी बन गे। अब बहिनी बनी त ते हा, ऐ नी, मोर बहिनी दमांद हो गे। अब मोर इच्छा हे तोर चरण कमल हमेशा ही सुतल लोक में रहय। त जे कर खड़े रहिन नी, उही करा चरण कमल ल छोड़ दिस, चलते चलिन। लक्ष्मी वरदान दे हे भइया, आज ले कोनो बहिनी कोनो राखी बांधही ना, हाँ, त समझ जाव ओकर घर लक्ष्मी के निवास होही। वो बहिनी आथे तेकर तिरस्कार मत करो, वो बहिनी के बरोबर, लक्ष्मी के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बांध दिस नी, तब समझ जा तोर घर अन्न धन के भरपूर भंडार हे, काबर लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बहू बेटी लक्ष्मी माने गे, बेटी ला। तब तो कहीं नवा घर बनाथन, तब बेटी ल बलाथे, बेटी अउ दमांद ल बलाहू गा, अउ उही हाथा दिही कही, हाथा दिही अउ थारी ल ते धर लेबे कथे। पंडित देवता मन, कई झन हतरहा बाम्हन अपन धर लेथे थारी ल, वो हाथा देथे ते थारी बेटी के, जे हाथा दे हे ते, उद्घाटन में हाथ नइ देथन का, तोर घर, तोर हाथ में लक्ष्मी के निवास हे बहिनी, ते मोला राखी बांधथस त लक्ष्मी पहिली राखी बांध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अउ बहिनी म अटूट प्रेम हो, केवल सलवार सूट बर, नइ त अच्छा मोबाइल लेके देबे हो, गिफ्ट बर राखी मत बांधो भाई। अरे, सब जगह बिगड़ जाही, लेकिन मइके ह थोरे बिगड़ही। मरत जियत ले वो भाई ह तो साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाई अउ बहिनी के अटूट रिश्ता हे रे भाई, एला निभाव। अउ कल राखी तिहार हे, सब भाई बहिनी मन ला, सब ला हार्दिक बधाई हे काली राखी त्योहार के, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, देव प्रकाश साहू पंच महोदय, प्रीतम साहू पंच महोदय, अभिषेक नेहरू पंच महोदय, खिलेश्वर साहू, हाँ, तबला ढोलक वाला 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विनीता गोपाल यादव बेलटुकरी से 110 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। तो शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे। नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत शिव जी चले लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। बकला बाबा की जय। तो सुंदर ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, शिव अउ शक्ति के मिलन सावन के मास में। अउ बड़ा धन्य हे हमर भोरिंग वासी मन ला, जो बकला बाबा के दरबार में भगवत कथा का आयोजन, अतका बड़ उत्सव के योजना बनाए हे। भगवान कृपा पात्र बना के रखे, हमेशा ये गांव में धर्म काम होत रहे, यही भगवान से कामना। तो चलो ताली बजा के भजन, फिर ओकर बाद फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर, सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। बोलिए बकला बाबा की जय। अभी हमारे बीच में प्रसिद्ध मंडली एक श्री राम सरोवर मानस परिवार मौजूद हैं। आप सबको हंसाएंगे, गुदगुदाएंगे, नचाएंगे भी। अब आप सभी अपने स्थान पर बने रहिएगा, क्योंकि बाहर भारी भीड़ है, सड़क अभी बहुत जाम है। आप अभी अपने जगह पर बनाए रखिएगा। कुछ देर, एक भजन के पश्चात अभी मंचस्थ मंडली को हम सादर विदाई देंगे। तत्पश्चात हमारे बीच में सुप्रसिद्ध मानस मंडली श्री राम सरोवर मानस परिवार इसके बीच में जुड़ेंगे। आप सभी उनका भी सहयोग करें। आप अपने जगह पर विराजित रहिएगा। बोलिए बकला बाबा की जय। सुंदर संदेश हे। हमर बाद और मंडली के आगमन हो चुके हे। अब मोला जाना हे नांदगांव। अउ साइकिल में भ्रमण करे हे कथे वो ज्योतिर्लिंग ला, केवल साइकिले में भ्रमण करके आ हे, ओकरे आज कथा हे वहाँ नांदगांव में। तो यहाँ से नांदगांव जाबो। हाँ, बेलसोंधा करे का गा? हाँ, वही करा। हाँ, तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाए। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। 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 बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंदन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन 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 लगा लगा के। राम जी तुम्हें मनावे, लक्ष्मण तुम्हें मनावे। राम जी तुम्हें मनावे, लक्ष्मण तुम्हें मनावे। सीता ने, जय हो। सीता ने, जय हो। सीता ने तुम्हें मनाया, हलवा पूड़ी खिला के। सीता ने तुम्हें मनाया, हलवा पूड़ी खिला के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। ब्रह्मा तुम्हें मनावे, विष्णु तुम्हें मनावे। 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 भोले ने, जय हो। भोले ने, जय हो। तुम्हें मनाया, डमरू बजा बजा के। भोले ने तुझे मनाया, डमरू बजा बजा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंदन लगा लगा के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जय जोर से बोलना है, हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल बकला बाबा की जय। शीतला मैया की जय। बोरिंग पावन धाम की जय। कथा सुनैया मन की जय। घर में सुतैया मन की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला, धर्म की, अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। भोली बकला बाबा की जय। जोरदार तालियों के सम्मान हमारे बीच में जय गुरुदेव संकीर्तन मानस मंडली श्री कामता प्रसाद शरण जी का आगमन हुआ था। मैं चाहूंगा आप सभी पब्लिक बैठे रहें, सभी भक्तजन बैठे।